Hey guys, if you want to learn English online, then I'm presenting you our new channel, English Central. Here we will teach you all about English by beautiful animations and graphics. So please subscribe and support our new channel, English Central. Channel link is in the description below. See you there. ए देखो रमोतिन, तेह रोज मोर से झगरा करत रहे ना कि मैं कुछु काम बूता नी करों कहिके। ए देख, आज मैं खुद अपन हाथ से पान रोटी बनाए हूँ अउ मस्त चटनी लगा लगा खावत हूँ। अच्छा, अइसे बात हे? हाँ वो, अइसनेच बात हे। आहा, कहाँ लुका गे हे, मिलत नइ हे। अरे, काला खोजत हस वो रमोतिन? काली में ह मेहंदी भिगो के रखे रहेंव अपन बाल में चुपरे बर, मिलत नइ हे जी, घर भर खोज डरेंव। अरे, बने सुरता कर, कहूँ डहर रख के भुला गे होबे, आरुग भुलक्कड़िन तो हरस। ए ते का चटनी चाटत हस? ए तो धनिया के चटनी हरे वो रमोतिन। अच्छा, ले देखा भला, मैं चिख के देखथों। आहा, ये तोर धनिया के चटनी नो हरे, मोर मेहंदी हरे। आय, तभे मैं सोचत रहेंव, ये चटनी ह करू करू काबर लागत हे। गौकीन, एको कनिक अकल नइ हे दई आदमी करा। धनिया के चटनी कहिके हा मेहंदी ल चाटत रिहिस। त का करों, तेहा तो रांध के देवस नहीं। अच्छा, मिहिच ह रांध गढ़ के दुहूं, तभे बोजबे। खुद के हाथ गोड़ नी चलाना हे। ये कहाँ कानून में लिखा हे, बाई ह रांध के दिही तभे खाना हे? का बात करत हस वो? कैदी ला खाना तो सरकारेच देथे का? का केहे? तोर जबान ह जादा चलत हे आज। का होइस ओ दाई? फिर काबर लड़त हो तुमन हा? कोन हो वो घर में? कोन हो, आवो कि नहीं वो? जा पहिली देख के आ, कोन ह चिचियावत हे। हाव, हाव। दाई, दाई, ओ तोर परोसिन सहेली आ हे। अई बिसरी, ते हस का वो? का होगे? काबर आ हस? अई एक कटोरी नमक देबे का वो रमोतिन? घर में सकर सोदर आ हे अउ नमक खंगे। हाव, एक काम करथो ना, एक एक कटोरी हरदी, मिर्चा, धनिया, मसाला घलोक दे देथो, अउ साग पान ला पौल के घलोक दे देथो। अई रमोतिन, बहुत सुग्घर वो। मेंह तोला राक्षसीन समझत रहेंव, फेर तेहा तो देवी निकलेस वो। धुरे खेपट्टी, तोला सरम नी लागे? थोथना लमा के आ जाथस घेरी बेरी मांगे बर। अयई ले देखे, एक कटोरी नमक ला दे बर चियान पड़त हे रेमटी के। हाव, तोर बाप हा कोरी कोरी राशन ला के भर दे हे ना हमर घर, जेमे वहा घेरी बेरी मांगे बर आ जाथस। माँ बाप ला बीच में मत ला, मैं बता देथों, नी तोला उठा के भियां म कचार दूहूं। अच्छा, मोला कचारबे रे धोंधो, रहा भला महू देखथों, तोर फोसफोसहा बाडी म कतिक ताकत हे। अरे, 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 तुमन लड़ई झगड़ा झन करवो, तुंहर जुबानी झगड़ा ह तो हाथापाई म उतर जाथे। जा ना ओ रमोतिन, एक कटोरी नमक ला के दे दे। बिचारी ह एक एक कटोरी नमक तो मांगे बर आ हे। जरूरत के टाइम में पड़ोसी मन के मदद करना चाहिए। ओ दिन सत्संग सुने गे रहे त काला सीखे, एकरे बर तेह सत्संग सुने जाथस। भइगे, भइगे, अब ते जादा प्रवचन मत दे मोला। छी दई, जब देख तब मांगे बर आ जाथे भीख मंगिन हा। जावत हों, लानत हों। मोर बाई के बात के बुरा झन मानबे ओ भौजी, ओकर ऊपरी वाला खाली हे। नहीं, नहीं गा, मैं ओ रेचकी के बात के का बुरा मानहूं? बुरा मान जहूं त मोला फोकट में सामान कोन दिही? अउ कइसे वो, आजकल हमर घर नहीं आस तेहा? का बताबे गा, आजकल अब्बड़ बिजी रथों मैं हा, एको कनिक फुरसत नहीं मिले। अरे, अइसे का? कहाँ बिजी रथस ओ तेहा? भइगे गा, आजकल अब्बड़ बूता रथे घर में। अच्छा, अच्छा, अइसे बात हे। त अउ फेर कब जाबो हमन घूमे बर? अई, अभिच्चे तो पिछले हफ्ता गे रहेन का हमन घूमे बर? रहा ले ले अभी थोड़कुन, तहान बताहूं। का केहे? तुमन ह मोर से लुका लुका के घूमे बर जाथो? मोर साथ इतना बड़े धोखा? रुक रे बिंदोर, आज तो मैं ह तोला उठा के भियां म कचारथों। हाय दई। वो का हे कि चुपचाप रह तेहा, बहुत घूमे के शौक चढ़े हे ना तोला। चल, आज तो तोला मैं घुमा घुमा के तोर शौक ला बुझाथों।